मुंगेली अउ बिलासपुर जिला के सीमा म बसे लोरमी क्षेत्र के आखिरी गांव तेलिया पुरान के आश्रित गांव कौहाबांधा, जिहां लोगन ल अपन ही गांव म रहना मजबूरी लगथे। सरकार, नेता, अधिकारी मन के आश्वासन म ही जिंदा हे। आजादी के 73 बछर पूरा होए के बाद भी सड़क खेत म हे या खेत सड़क म, समझ नइ आए। पानी व्यवस्था के नाम म इहां तो लगभग 20-25 तालाब होगे, लेकिन पीए के पानी बर मात्र तीन ही नल हे। मुक्तिधाम के समस्या अतका के अगर कोनो व्यक्ति के बरसात म मौत होगे, त शमशान घाट म अलग से त्रिपाल लेके जाए ल पड़थे, वो भी 2 किलोमीटर दूरिहा। कहीं भी लाश पानी म चिखला म ही बोहा जाही या दब जाही। सरकारी भवन के नाम म सिर्फ एकमात्र स्कूल हे, बाकी सामुदायिक भवन के नाम म नीम पीपल पेड़ के छांव हे। अगर राशन लेना हे, त 5 किलोमीटर दूरिहा जाए ल पड़थे। अगर जेकर कना साधन नइ हे, कहूं जाए म असमर्थ हे, ओला ओकर हक के राशन तक नइ मिल पाए। बिजली के तार तो हे, मगर अइसे कि थोड़कन भी हवा चलिस त तार टूट के पूरा गांव ला चपेट म ले लिही। स्थानीय क्षेत्रीय जनप्रतिनिधि इहां सिर्फ चुनावी वादा करे आथे। चुनाव जीते के बाद 5 बछर तक दिमाग अउ फाइल ले गांव के नक्शा ही गायब हो जाथे। आखिर जिम्मेदार व्यक्ति कोन आय? जेकर जिम्मेदारी आय गांव के विकास करके, ओही अपन जिम्मेदारी ले भागत हे। मैं हन लोरमी क्षेत्र के लास्ट, का बोलथे, अपन जिला पंचायत के लास्ट क्षेत्र अउ विधानसभा के लास्ट क्षेत्र, जहाँ से तखतपुर अउ लोरमी के बॉर्डर हे। आज हमन आए हन कौहाबांधा गांव म, उर्फ खरमोरा म, जेन ह तेलिया पुरान पंचायत के आश्रित ग्राम हरे, जिहाँ के हम ह बात करत हन कि यहाँ जो सड़क के समस्या है, सबसे बड़ी समस्या सड़क के, जो आज तक आजादी के बाद भी आज तक नहीं बन पाइस। वहीं रहवैया, अवैया जवैया जो भी आथे जाथे, सब ला भारी समस्या होथे। साथ ही साथ यहाँ सड़क ही एक अउ समस्या नहीं है, एकर से बड़े बड़े समस्या और है, जैसे कि बिजली, पानी, नाली। अउ हमन बताथन कि जो बरसात, जहाँ बरसात लगिस, अभी तो बरसात लग के ही तैयार होथे, और आप मन हम दिखाथन कि यहाँ के सड़क के का दुर्गति है। एखर लिए जब ग्रामीण मन से हमन बात करेन, तो बताइन कि जब हमन जनप्रतिनिधि मन ला बोलथन, अधिकारी मन ला भी बोलथन, तब यहाँ अधिकारी मन नहीं आवय, नहीं जनप्रतिनिधि मन आवय। सिर्फ चुनाव के समय उमन ला आश्वासन दे जाथे कि सड़क ला बनवाबो, पानी के समस्या ला दूर करबो। लेकिन आज तक कोई भी जनप्रतिनिधि, चाहे स्थानीय होवय, चाहे बाहरी होवय, चाहे छत्तीसगढ़ के कोनो भी नेता रहे, जो भी यहाँ आथे, सिर्फ आश्वासन देथे, लेकिन यहाँ सड़क के कोई नाम नहीं है। अउ पानी के समस्या रही बात, यहाँ 25 ठो तालाब है। तालाब के नाम म गांव ह बहुत विकास करे हे, लेकिन तालाब मन म पानी नहीं है। और साथ ही साथ गांव के अंदर जो हैंडपंप होना चाहिए ग्रामीण मन बर, वो पानी, मतलब हैंडपंप के समस्या बहुत ज़्यादा है, जेकर से महिला मन ला बहुत दिक्कत होथे। एक या दो हैंडपंप है यहाँ, जहाँ से दूर दूर से, मतलब 700-800 मीटर से पानी लाते हैं महिला मन। और एक ठो सबसे बड़े मुद्दा, जो बरसात में जो सबसे जरूरी चीज, जो मुक्तिधाम होना चाहिए गांव में, वो मुक्तिधाम नहीं है। जो बरसात में अगर कखरो डेथ होगे, तो ओला ले जाके कहाँ ओखर वो करही, एखर सबसे बड़ी दिक्कत है। दूसरा चीज, यहाँ के जो स्थानीय जो सरपंच है, अधिकारी मन है, जिनकर द्वारा गांव में विकास नहीं हो पाते। आखिर ऐसन ग्राम पंचायत से सिर्फ जनप्रतिनिधि मन सिर्फ वोट के नाम से ही ग्रामीण मन ला चूना लगाते हैं, और जब उनकर काम निपट जाथे, जब वो मन जनप्रतिनिधि बन जाते हैं, जीत जाते हैं, तब गांव में निहारे नहीं आए। तो ऐसन गांव के भी, ऐसन जनप्रतिनिधि मन के भी का काम, जब अपन क्षेत्र के विकास नहीं कर सकें, अपन गांव के विकास नहीं कर सकें। बहुत दिन हो गए तो इसने है, जैसने पड़े वैसने पड़े है। आज तक नहीं बने सड़क। जैसे कोनो नेता उता मन ला कोनो कुछ जानत कि नहीं है, मतलब शिकायत उकायत कि बने? शिकायत तो सब नेता तीर हो गए, बाकी वही है कि अभी पारित हो गए कि सुने हन, बाकी अभी आए नहीं है पैसा कौड़ी के, का है समझ में नहीं आए। गाँव में तो समस्या बहुत है भैया, रोड के समस्या, बिजली के समस्या, पानी के समस्या, बहुत सारा समस्या है। फिलहाल अभी तो आप मन देखत हव कि ये रोड के हालत, ये रोड में आए बर कोई बड़े लेवल के अधिकारी भी मन आए से नहीं करे। एखर बर कई बार हो गए है बोलत, लेकिन कोई ध्यान नहीं देवे। बस हाँ हाँ हो जाएगा, हो जाएगा, बस बोलथे भैया, बाकी तो ऐसे कुछ ध्यान नहीं दे। बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।